उहें, रायपुर पुलिस ह गुढ़ियारी इलाका म मोबाइल फोन चोरी करे वाला एक आरोपी ला गिरफ्तार करे हे। रायपुर के गुढ़ियारी पुलिस ह एक आरोपी ला गिरफ्तार करके ओखर पास से 12 नग चोरी के मोबाइल फोन बरामद करे हे। ए मामला म पुलिस ह बताइस हे कि ए आरोपी ह पाछू कुछ दिन ले लगातार अलग-अलग जगह ले मोबाइल के चोरी करत रिहिस हे। नगर पुलिस अधीक्षक उरला थाना क्षेत्र के राजीव शर्मा ह बताइन हे कि गुढ़ियारी अउ रामनगर क्षेत्र में चोरी के अलग-अलग वारदात के जानकारी मिले के बाद पुलिस ह पाछू दिन में मुखबिर मन ला सक्रिय कर दे रिहिस हे। काली मुखबिर ले जानकारी मिले के बाद एक आरोपी ला गिरफ्तार करे गिस हे, जेखर पास 12 नग मोबाइल फोन रिहिस हे। पूछताछ के दौरान ए आरोपी ह ए मोबाइल फोन के बिल अउ पइसा के कोनो जानकारी नहीं दे पाइस, त पुलिस ह आरोपी ला गिरफ्तार करके ओखर ले पूछताछ करत हे। पुलिस के कहना हे कि एक आरोपी के गिरफ्तार करे ले चोरी के दूसर वारदात के जानकारी घलो मिल सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.